तोर डोकरा बबा आके हवन करवाही का बे? मोर डोकरा बबा तो हवन करवाए नी जाने भाई, लेकिन बीड़ी बनाए जानथे। उहू लागही त बता, हवन में दू चार ठा धर के आ जाहूं निपोर। कइसे महाराज ला पियाबे का बे बीड़ी? पियत होही ते कहत रहेंव गा। हे गणेश भगवान, ए टूरा मन ला ते धरती में भेजेस तो भेजेस, लेकिन भेजा में भेजा ही नहीं भेजेस। आलू के चालू बेटा कहाँ गे रहे? सब्जी के टोकरी में सोए रहे। स्वाहा। स्वाहा। तीन गोड़ के तीन। गणपति महाराज, मुसवा ह तोरे चोट्टा हरे गणराज। ए मुसवा ह तोरे चोट्टा हरे महाराज, मुसवा ह तोरे चोट्टा हरे महाराज, गणपति महाराज, मुसवा ह तोरे चोट्टा हरे गणराज। अबे तुमन का एकरा सांप सीढ़ी खेलत हो बे? कति मेर ए मेर सांप अउ सीढ़िया हे बे, तेमे सांप सीढ़ी खेलबो। हमन तो अंताक्षरी खेलत रहेन, कइसे रे मोटू? अइसे का? त ले न त भाई महूं ल खिलाव ना। 10 रुपया भर अउ पार्टी ज्वाइन कर, निशन कांदा ला धर। अबे 10 रुपया नहीं हे बे, 2.5 रुपया हवे, 2.5 रुपया जमा करो। साले 2.5 रुपया में तो मोर बबा ठूठी बीड़ी तको नहीं दे। हाँ तो नहीं खेला रे भाई तोर दुनो। गणेश विसर्जन के दिन आही ना, त ओ दिन गणेश भगवान दुनो नागिन डांस कर लूहूं, ते पोसा जाही मोला। फेर 10 रुपया नहीं पोसाए। त साले तो 2.5 रुपया धर अउ मुंह कोती भर। अबे त भरबो नहीं बे, तोला का होथे? अउ ते पहिली मोला ये बता बे, गणेश विसर्जन में नागिन डांस कोन चलाथे, बता तो। अबे कोनो नहीं चलाथे पाए तो हमन चलाबो कहाथन बे। माँ कसम तोर आइटम मन देखही ना त खुश हो जाही। त मोर आइटम ह तो एप्पी राजा के गाना सुनथे बे। एप्पी राजा के गाना पसंद करथे? काय गाना ल पसंद करथे भाई? हाँ, हाँ, ले तो बे गा के सुना। अइसे का? त ले त सुनो। मोरो शुरू हो जातिस शादी के तैयारी, आइटम ह मोरे बन जातिस सुवारी। अबे साले खुरहोरी चोट्टा, ए गाना ला एप्पी राजा थोड़े गाए हे बे। त कोन गाए हे बे अउ? एला तो अमलेश नागेश ह गाए हे बे। अउ कुकरा कटिंग कर रथे ते वाला पिक्चर में। अइसे का? बिना हड्डी के जबान हरे रे भाई, कइसे करबे, फिसल जाथे। कइसे हवन के तैयारी कर डारे हो बे? तैयारी तो नहीं करे हन भाई, तोला देखत रहेन, कतना बेर चिपरा पोंछ के आही, त बताही कहिके। बाप रे साले भोकवा हो, कम से कम आमा पान के पतरी अउ करेला पान के दोना रखे रहते वान के। अबे त हमन नहीं जानत रहेन ना बे, का का लागथे हवन में कहिके। तुंहर डोकरी दाई मन तुमन ला कछु नहीं सिखाए हे का बे? हवन के सामग्री नहीं जानो बे? अरे ले ना भाई, बता तहन मैं लान देत हूँ। अबे आमा के अउ पीपर के सूखा लकड़ी लाहू हवन में जलाए बर। कइसे बोइर अउ सेमरा लकड़ी ह नी चले का भाई? मोर बात ला सुन ले रे पहिली बिना दांत के आदमी। ले बता भाई बता। हवन में आमा अउ पीपर के सूखा लकड़ी बस ला जलाथे, जानेस? अइसे का? ले समझ गेन, समझ गेन, अउ बता। अउ दूबी लागही। ले बे दूबी ल मैं आन लूहूं, हमर घर हवे अब्बड़ अकन। अउ महाराज ला बुलाए गे रहेव कि नी गे रहेव बे? महाराज ला बुलाए नी गे हन रे भाई। साले एक ठा काम ला ढंग से नी करो बे। महाराज ला नी बुलाओ त तोर डोकरा बबा आके हवन करवाही का बे? मोर डोकरा बबा तो हवन करवाए नी जाने भाई, लेकिन बीड़ी बनाए जानथे। उहू लागही त बता, हवन में दू चार ठा धर के आ जाहूं निपोर। कइसे महाराज ला पियाबे का बे बीड़ी? पियत होही ते कहत रहेंव गा। हे गणेश भगवान, ए टूरा मन ला ते धरती में भेजेस तो भेजेस, लेकिन भेजा में भेजा ही नहीं भेजेस। जा बे खरखेसवा मोटू, तुमन महाराज ला बुला के लाहू। हाँ भाई हाँ, खरगोश के स्पीड में जात हन, अउ केछुआ के स्पीड में महाराज ला धर के आत हन। अउ मैं ह काय करूं भाई? तोर सरहा थोथना ल देखत रहंव का भाई? जा बे तेहा लकड़ी लाबे हवन बर, मैं ह प्रसाद के तैयारी करत हूँ। ले त झटपट जात हूँ, लकड़ी धर के लटपट आत हूँ। कहाँ गो महाराज? तोर पइया लागव आज। निकल न गा महाराज, कहाँ हस? हवन करवाए बर देरी होथे निपोर। हाँ, बता गा गुड्डू। ए, पाँव परत हों महाराज। जय हो महाराज, जय हो। महूँ तोर ला छुअत हों महाराज। अब काला बेटा? चरण ला कहत हों गा, चरण ला। अच्छा, अच्छा। खुश रह, आलू खा के चुप रह। महाराज हवन के तैयारी करत हन, ओकरे बर बुलाए हन, हवन करवाबे कहिके। अच्छा, अच्छा। त कतना बेरा जाबे महाराज? वइसे तो अब्बड़ जगह जाना हे बेटा, फेर तुमन आ गेव त तुंहरे मन दुनो चल देथों महाराज। ले त हमरे मन पहिली चल दे महाराज, तहन दक्षिणा पाबे आज। हाँ, ओकरे बर तो मंत्र सीखे हों बेटा। ले त महाराज, पागी पटका अउ पहिनबे त पहिन ले, तहन चलबो। नी लागे बेटा, अउ पहिन डारे हों। चलो, चलो जाबो। कइसे बेटा, सबो तैयारी कर डारे हो? हाँ, हाँ महाराज, सबो तैयारी हो गे हे। स्वाहा करना बस बाकी हे। हाँ, त ले चलो बइठो, महूँ ला अंते जगह अउ जाना हे। बोलो गणेश भगवान की जय। ओकर मुसवा की जय। ओकर दई ददा की जय। अपन अपन दई ददा की जय। वीडियो देखइया दीदी भैया की जय। मंत्र पढ़इया महाराज की जय। मोर चैनल ला सब्सक्राइब करइया की जय। हमार डोकरी दाई की। अबे अब मंत्र ल पढ़न दुहू महाराज ला कि जय जय करत रहू? जय जय करत रहबो त स्वाहा कतना बेरा करबो? हाँ बे हाँ, हो गे, हो गे, ले हो गे अब। ले महाराज, मंत्र ला पढ़। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडलीकाक्ष, मंगलाय तनो हरि। यहाँ काय महाराज, हवन के मंत्र ल पढ़ते त शादी के मंत्र ल पढ़त हस निपोर। अरे, शादी के मंत्र ल पढ़ डारे हूँ का बल्लू? ले चल चल, हवन के मंत्र ल पढ़ महाराज। हाव बेटा, हाव। ओम गण गणपताय नमः स्वाहा। स्वाहा। ओम इदम दूर्वादलम गण गणपते नमः स्वाहा। स्वाहा। ओम विघ्नहर्ताय नमः स्वाहा। स्वाहा। ये कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, स्वाहा। स्वाहा। आलू के चालू बेटा कहाँ गे रहे? सब्जी के टोकरी में सोए रहे, स्वाहा। स्वाहा। तीन गोड़ के तितली नहा के निकली, स्वाहा। स्वाहा। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, स्वाहा। स्वाहा। ए, सुन ना महाराज। हाँ, बता ना बेटा। ए किसने वाला मंत्र हरे निपोर, जेमे छत्तीसगढ़ी गाना बोले लागथे? ए हा बेटा, ए हा ना छत्तीसगढ़ी वाला मंत्र है, स्टाइलिश वाला। देख भाई, एती तेती वाला मंत्र मत पढ़ निपोर, वीडियो देखइया मन बिक्कट गारी दिही निसन। हाँ महाराज, सही कहा थे टुरा, बने बने वाला मंत्र पढ़ भाई, संस्कृत वाला मंत्र पढ़ जाते हैं। हाव बेटा, हाव, ले, संस्कृत में पढ़त हूँ। ओम सुमुखाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम एकदंताय नमः स्वाहा। स्वाहा। ओम गजकर्णाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम भालचंद्राय नमः स्वाहा। स्वाहा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोल लंबोदर महाराज की जय। हमर गांव के जम्मो लइका सियान, डोकरा डोकरी, ममा दई मन के जय। तारा भाई तारा, अंग्रेजी के तारा, हवन पूरा हो गे, अब जाहूं दूसर पारा। ले भाई, मोर दक्षिणा निकालो अब। ले ना महाराज, गणेश विसर्जन के दिन बनाबो तोर दक्षिणा ला। ले ता, जैसे तुम्हारी इच्छा जजमान। संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त वीडियो लाइक कर दुहू अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू। इसने नवा नवा कॉमेडी वीडियो देखे बर। संगवारी हो, वीडियो ह भगवान वाला हरे, त कन्हो जगह वीडियो में कछु गलत लागिस होही त माफ कर दुहू। बोल वीडियो देखइया के ममा दाई की।